Rahim, and today's lecture we are solving the mock test that we had conducted, and we will try to explain you as much as we can. And questions जेके इन टेस्ट में असां ॾिना हुआसीं सभु या SPSC जी टाउन ऑफिसर जी टेस्ट जे लाइ असां मॉक टेस्ट कंडक्ट कई हुई. सो क्वेश्चन नंबर 1 आहे वन ऑफ माई कज़न्स. हाणे इन में वन ऑफ माई कज़न्स जेको सब्जेक्ट आहे इन में असां ॾिसूं था त वन ऑफ जॾहिं बि यूज़ थींदो आहे त उन में जेको सब्जेक्ट हूंदो आहे उहो असांजो प्लूरल यूज़ थींदो आहे, पर वर्ब सिंगुलर यूज़ थींदो. हाणे कज़न्स आहे त कज़न्स प्लूरल सब्जेक्ट ईअं खणी चई सघूं था त उहो यूज़ थियल आहे, पर वन ऑफ जे करे असां हिते वर्ब सिंगुलर यूज़ कंदासीं जो सो सही ऑप्शन थींदो. सो हिन ते जस्ट नाउ आहे, जस्ट नाउ जे करे असां वटि प्रेज़ेंट परफेक्ट टेंस यूज़ असांखे करिणो आहे. सो करेक्ट ऑप्शन थींदो हेज़. वन ऑफ माई कज़न्स हेज़ जस्ट कम. So correct option is D. Number 2, we have not dash anything. So we have not, it means your tense जो का present perfect tense है, तो ये चीज़ we have not received. Option A सही है. The next is correct spell choose करनी है इन्हनि मां असांखे. So maintenance जी correct spell थींदी A, maintenance. So A spelling is correct. Number 4, choose the correct सेंटेंस. हाँ, इन में सेंटेंस करेक्ट कहिड़ो आहे? इन में अ टेल ऑफ टू सिटीज़ इन में ॾिसणो आहे त कैपिटल लेटर असांखे यूज़ कंदासीं, छो जो टेल ऑफ टू सिटीज़ जेको आहे उहो प्रॉपर नाउन आहे ऐं प्रॉपर नाउन सां असां कैपिटल यूज़ कंदा आहियूं, मतिलबु उहो कैपिटल लेटर में लिखंदा आहियूं प्रॉपर नाउन्स. ऑल द प्रॉपर नाउन्स आर रिटन इन कैपिटल लेटर. सो अ टेल ऑफ टू सिटीज़ इट इज़ प्रॉपर नाउन. इट्स नेम ऑफ द नॉवल. सो इहो कैपिटल में लिखणो आहे, तंहिंजे करे इहो सेंटेंस ग़लति आहे, हिन में कैपिटल में न लिखियलु आहे. ऑप्शन बी में आहे अ टेल ऑफ टू सिटीज़, इहो सही आहे, पर आर यूज़ न थींदो छो जो इहो हिकिड़ो नावल आहे, हिते अॻियां लिखियलु आहे अ नॉवल, आर यूज़ न थींदो, तंहिंजे करे इहो ऑप्शन बि ग़लति थी वियो. अ टेल ऑफ टू सिटीज़ इज़ अ नॉवल रिटन बाय चार्ल्स डिकेंस, मीन्स ऑप्शन सी सही आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5, इडियम अ कॉक एंड बल स्टोरी. A cock and bull story means absurd tale. उहा कहाणी जेका यकीन करण जहिड़ी न हुजे. Cock and bull story. It's A. Number 6. The meaning of idiom a bolt from blue. A bolt from blue means a sudden unexpected disaster. जो ओचिती का मुसीबत अची वञे, and that's called a bolt from blue. The next is the meaning of the idiom to give someone cold shoulder. हाणे इन जी मीनिंग छा आहे? टू गिव समवन कोल्ड शोल्डर. इट मीन्स टू ह्यूमिलिएट समवन, कंहिं माण्हूअ जी जेका आहे सो ह्यूमिलिएशन करण खे चवंदा आहियूं टू गिव समवन होल्ड कोल्ड शोल्डर. सो नेक्स्ट, कैन एनी वन ऑफ यू रिपीट द क्वेश्चन अगेन. हिन में रिडंडेंट असां पढ़ियासीं. एरर डिटेक्शन जा जेके रूल्स आहिनि उन में मां तव्हां सां हिकिड़ो लेक्चर बि शेयर कयो हुयो त कीअं ख़बर पए त कहिड़ा कहिड़ा एरर्स कंहिं सेंटेंस मां असां फाइंड करे सघूं था. त तव्हां जेकॾहिं उहो लेक्चर न ॾिठो आहे त उहो अवेलेबल आहे ऐं उन में रूल्स में इहो ॿुधायो तव्हांखे त रिडंडेंट जेके वर्ड्स हूंदा आहिनि, मतिलबु उहे वर्ड्स जेके एक्स्ट्रा यूज़ थियल हुजनि उहे एरर में अची था वञनि. जीअं ॾिसो, रिपीट जो मतिलबु हूंदो आहे का शइ खे ॿीहर दोहराइणु. से समथिंग अगेन, त हिते अगेन रिडंडेंट आहे, त रिपीट अॻे तव्हां चओ था त वरी अगेन छो था यूज़ कयो. सो रिपीट जी पंहिंजी माना ई आहे अगेन, का शइ ॿीहर चवणु. तंहिंजे करे ऑप्शन जेको सी डी ऑप्शन आहे अगेन, इते मिस्टेक आहे. रिपीट अगेन कॾहिं न थींदो आहे, सिर्फ़ु रिपीट थींदो आहे. नेक्स्ट, इफ़ यू इनवाइटेड वी डैश कम. इनवाइटेड आहे, हिन जो मतिलबु आहे इहो टाइप 2 आहे कंडीशनल, तंहिंजे करे असां हिते वुड यूज़ कंदासीं. इफ़ क्लास में अगरि सिंपल पास्ट हूंदो त मेन क्लास में वुड इस्तेमालु थींदो या शुड. सो इट्स कंडीशनल टाइप 2. Question number 10. Every student was getting their shirt sew yesterday. हाणे हिते sew में एरर आहे, छाकाणि त हिते जेको आहे every student was getting it means इहो causative sentence आहे. जॾहिं असां कंहिं ॿिए खां कमु करायूं causative sentence में, सो causative sentence में verb third form यूज़ थींदो, तंहिंजे करे ऑप्शन फॉर्म हिते यूज़ करिणो हुयो जेको यूज़ न थियल आहे. ऑप्शन डी में एरर आहे. Number 11. He not only merged them together but also kept them in the cupboard. हिन में एरर जेका आहे उहा साॻी आहे. रिडंडेंट वर्ड यूज़ थियल आहे
मर्ज जी माना हूंदी आहे कंहिं शइ खे मिलाए रखणु, त पोइ वरी टुगेदर यूज़ करणु ग़लति आहे, तंहिंजे करे मर्ज टुगेदर नथा चई सघूं, जस्ट मर्ज चवंदासीं। ऑप्शन सी में एरर आहे। 12 शी इज़ सीमिंग बिज़ी विथ हर वर्क एट द मोमेंट। हाणे जॾहिं बि लिंकिंग वर्ब असां यूज़ कंदा आहियूं, फॉर एग्ज़ाम्पल सीम, लुक, अपीयर, त उन्हनि वर्ब्स सां कॾहिं बि इंग फॉर्म यूज़ न थींदो आहे। लिंकिंग वर्ब्स सिंपल प्रेजेंट टेंस या सिंपल पास्ट में यूज़ थी सघनि था, पर इंग फॉर्म कंटिन्यूस फॉर्म पार्टिसिपल में यूज़ नथो थी सघे। सो ऑप्शन ए में ग़लती आहे, इज़ सीमिंग न थींदो, सीम्स थींदो। ऑप्शन ए इज़ करेक्ट। 13 वी आर नॉट अक्वेंटेड। अक्वेंटेड सां प्रेपोजिशन फिक्स प्रेपोजिशन विथ यूज़ थींदी, कॾहिं बि अक्वेंटेड विथ। आई एम नॉट अक्वेंटेड विथ यू। अक्वेंटेड जो मतिलबु हूंदो आहे कंहिंसां तव्हांजी जान पहचान हुजे। ही टुक पिटी ऑन हर। शी हैज़ फाइनली क्लेम्ड अ प्लेस ऑन द टीम। सो ऑप्शन ए सही आहे, क्लेम ऑन टीम थींदो। ऐं जेकर को थ्रोन वग़ैरह हुजे या तख़्तो हुजे हा त उन में थींदो क्लेम टू। Which one is correct? The strike was called on, the strike was called off, the strike was called to, या strike was called in. So इनमें correct option आहे strike was called off. Call off phrasal verb आहे ऐं call off जो मतिलबु हूंदो आहे postpone करणु। So strike जेका आहे उहा postpone कई वई, त हिन जो option B correct थींदो। The strike was called off. 17 the setting of the chairs। हाणे setting of the chairs singular verb आहे, छाकाणि त असां हिते चेयर्स जी न पर उन जी सेटिंग जी ॻाल्हि था कयूं। सो सेटिंग ऑफ द चेयर्स वॉज नॉट प्रॉपरली ऑर्डर्ड। इन ऑप्शन जेको आहे उहो ए सही थींदो। क्वेश्चन नंबर 18 एज़ आई डैश डाउन द हिल अ स्ट्रेंज ऑब्जेक्ट अपीयर्ड इन द स्काई। हाणे ही सिंपल पास्ट पास्ट कंटिन्यूस जो मिक्सचर आहे, त जॾहिं बि असां हिकु क्लास में सिंपल पास्ट यूज़ कयूं था त ॿिए क्लास में असां पास्ट कंटिन्यूस अक्सर करे यूज़ कंदा आहियूं। इन जे लाइ ॿियो इहो बि हूंदो आहे त जेको लॉन्ग मतिलबु एक्शन हूंदो आहे, लॉन्ग एक्शन मतिलबु जॾहिं तव्हां कोई कमु कयो था जेको कंटिन्यूस आहे, वॾो टाइम वठे थो, हिकिड़ो तव्हांजो जेको कमु आहे उहो शॉर्ट टाइम आहे। जीअं तव्हां को ऑब्जेक्ट ॾिठो, इहो हिकिड़ो शॉर्ट एक्शन आहे, पर तव्हां ड्राइव करे रहिया हुआ उहो हिकिड़ो कंटिन्यूस लॉन्ग एक्शन आहे। सो जॾहिं तव्हां लॉन्ग एक्शन जी ॻाल्हि था कयो त उते तव्हां पास्ट कंटिन्यूस यूज़ कंदा वॉज ड्राइविंग। सो ऑप्शन ए करेक्ट आहे। ओल्ड नेम ऑफ श्रीलंका। श्रीलंका जो पुराणो नालो सेलियोन। ऑप्शन ए सही आहे। ओल्ड नेम ऑफ फैसलाबाद। फैसलाबाद जो ओल्ड नेम थींदो लैलपुर। Who was elected the president of World Bank for 4 years term on 3rd May 2023? वर्ल्ड बैंक जो प्रेसिडेंट हाणे मई में 3 तारीख़ ते जेको आहे उहो सिलेक्ट कयो वियो आहे, उहो आहे अजय बांजा। ऑप्शन ए बी सही आहे। नेक्स्ट आहे रनिंग बिटवीन सफ़ा एंड मरवा। सफ़ा ऐं मरवा जे विच में दौड़ खे असां सही चवंदा आहियूं। इहो इस्लामिया जो क्वेश्चन आहे। नेक्स्ट नमाज़ कसोफ़ इज़ ऑफर्ड फॉर। नमाज़ कसोफ़ जेका आहे उहा छाजे लाइ पढ़ी वेंदी आहे? सो नमाज़ कसोफ़ जेका आहे उहा सोलर एक्लिप्स लाइ पढ़ी वेंदी आहे। सो ऑप्शन डी सही थींदो। ऐं नमाज़ खसोफ़ हूंदी आहे जेका ल्यूनर एक्लिप्स लाइ, क ऐं ख इन्हनि ॿिनि जो फ़र्क़ु आहे जस्ट। सो 24 विच इज़ कॉल्ड इवनिंग स्टार। हाणे इवनिंग स्टार असां चवंदा आहियूं वेनस खे। वेनस खे सिस्टर ऑफ द अर्थ बि चयो वेंदो आहे, इवनिंग स्टार बि चयो वेंदो आहे, ऐं मॉर्निंग स्टार बि चयो वेंदो आहे। शाम जे टाइम ते जेको असां इहो तारो ॾिसंदा आहियूं इहो असांजो स्टार न बल्कि हिकिड़ो प्लैनेट आहे जंहिंखे असां इवनिंग स्टार चवंदा आहियूं। सो ऑप्शन डी करेक्ट आहे। सिमिलर मीनिंग ऑफ एवराइस। एवराइस मीन्स ग्रीड, लालच, हबच। लालच खे असां ग्रीड चवंदासीं, एवराइस। Which of the following surah of the Holy Quran is called Ummul Kitab? Ummul Kitab कहिड़े खे चवंदा आहियूं सूरत खे? सूरह फातिहा। 27 Nile river originates from which of the following bodies? नील रिवर कहिड़ी लेक मां या बॉडी वाटर जी बॉडी मां ओरिजिनेट थींदी आहे? सो लेक विक्टोरिया। नील रिवर लेक विक्टोरिया मां निकिरी ईंदी आहे हेॾां। ऐं दुनिया जी वॾे मां वॾी नदी बि इहा ई आहे नील रिवर जेका इजिप्ट में आहे। विच इज़ द लॉन्गेस्ट रिवर इन यूरोप एंड रन्स थ्रू रशिया? सो द लॉन्गेस्ट रिवर ऑफ इन द यूरोप इज़ वोल्गा। ऑप्शन ए सही आहे। डॉन इज़ द फेमस रिवर ऑफ रशिया। ऑप्शन ए सही आहे। विच इज़ द लार्जेस्ट
रिवर ऑफ एशिया, एशिया जी ड्रिघे मां ड्रिघी वॾे मां वॾी रिवर कहिड़ी आहे? यंगज़ी कियांग रिवर, डी ऑप्शन सही आहे। डार्लिंग इज़ अ रिवर इन विच कंट्री? तो डार्लिंग रिवर ऑस्ट्रेलिया में आहे, इन जे करे ऑप्शन बी सही थींदो, ऑस्ट्रेलिया। Who has authored the book Kingdom of God is with you? So the author of Leo Tolstoy. So option A सही थींदो। Long Walk to Freedom is a book written by Long Walk to Freedom नेल्सन मंडेला जो लिखियल आहे, ऑप्शन बी सही आहे। शाहनामा was written by फिरदौसी शाहनामा। सिट्रस फ्रूट्स आर रिच इन, सिट्रस फ्रूट्स में कहिड़ी विटामिन हूंदी आहे? विटामिन सी घणी हूंदी आहे सिट्रस फ्रूट्स में, सो ऑप्शन सी सही थींदो। विच ऑफ द फॉलोइंग इज़ बोथ एंडोक्राइन एंड एक्सोक्राइन? हाणे ॿिनि क़िस्मनि जा ग्लैंड्स असांजे जिस्म में हूंदा आहिनि, हिकिड़ा एंडोक्राइन हूंदा आहिनि, ॿिया एक्सोक्राइन हूंदा आहिनि। हाणे कहिड़ो ग्लैंड आहे जेको एक्सोक्राइन ऐं एंडोक्राइन ॿई आहे? त इहो आहे पेनक्रियास, जेको एंडोक्राइन बि हूंदो आहे ऐं एंडोक्राइन बि हूंदो आहे। जिनाह स्टेडियम, जिनाह स्टेडियम कहिड़े किथे आहे? इट्स लोकेटेड इन गुजरांवाला, ऑप्शन डी सही थींदो। इन विच कंट्री द सन कैन बी सीन ड्यूरिंग मिड नाइट ट्वाइस अ ईयर? कहिड़े मुल्क में सिज राति जे टाइम ते साल में 2 दफ़ा ॾिसण में ईंदो आहे? सो इट्स नॉर्वे, तंहिंजे करे असां नॉर्वे खे लैंड ऑफ मिड नाइट सन बि चवंदा आहियूं। Which country will host 2026 Winter Olympics? So it's Italy, option A सही आहे। Dyspnea, DYSPNEA, यह है dyspnea। Dyspnea is the disorder of shortness of breath, shortness थींदी आहे ब्रीथ में, बार बार वॾा साह खणंदो आहे पेशेंट। Which is called father of modern cosmology? So it's Edwin Hubble, option D सही आहे। 42 who's called father of robotics? robotics जो जेको फादर आहे उहो आहे निकोलस टेस्ला, ऑप्शन डी सही थींदो। who's called father of history? हेरोडोटस। ऐं फादर ऑफ इंग्लिश हिस्ट्री इज़ वेनरेबल बेड, पर जेकॾहिं चए फादर ऑफ हिस्ट्री जस्ट जनरल त हीउ हेरोडोटस आहे। ही वॉज द फर्स्ट पर्सन टू रिकॉर्ड एंड राइट हिस्ट्री। विच इज़ कॉल्ड द लैंड ऑफ केक्स? इट्स स्कॉटलैंड, स्कॉटलैंड के असां लैंड ऑफ केक्स चवंदा आहियूं। हेडक्वार्टर ऑफ सार्क इज़ इन खटमंडू, नेपाल, खटमंडू में आहे सार्क जो हेडक्वार्टर। हिननि जा हेडक्वार्टर जेके आहिनि नेशनल ऑर्गेनाइजेशन इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन्स आहिनि हिननि जा यादि हुजनि त UN जो, वर्ल्ड बैंक या जेका आहे इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस, हिननि जा हेडक्वार्टर किथे आहिनि, त इहे हेडक्वार्टर्स जा जेके आहिनि यादि करे छॾींदा कयो। पोलियो इज़ कास्ट ड्यू टू वायरस, पोलियोमाइलाइटिस वायरस आहे जंहिंजे करे पोलियो थींदी आहे, ऑप्शन बी सही आहे। वाट आर साइक्लोन्स? साइक्लोन्स छा आहिनि? साइक्लोन्स और वायोलेंट विंड एंड रेन, विंड एंड रेन जेको वायलेंट विंड रेन हूंदो आहे इनखे असां साइक्लोन चवंदा आहियूं। वाचूड़ा जेके तूफ़ान ऐं मींहं सां गॾु हुजनि, दे आर कॉल्ड साइक्लोन्स। द अर्थ मूव थ्रू डैश डिग्री ऑफ लॉन्गिट्यूड ईच आवर? हर कलाक में ज़मीन केतिरा डिग्री अॻिते मूव थींदी आहे? सो 15 डिग्री, 15 डिग्री हर कलाक में ज़मीन जेका आहे उहा मूव थींदी आहे। हू वॉज द फर्स्ट मुस्लिम टू यूज़ ज़ीरो? पहिरियों मुस्लमान कहिड़ो हुयो जंहिं ज़ीरो यूज़ कयो हुयो? उहो हुयो अल ख्वारिज़मी, ऑप्शन बी सही आहे। विच इज़ द सेंसिटिव लेयर ऑफ आई? इट्स रेटिना। ग़लती में की मां इहो एरर थी वई हुई, की में ऑप्शन इहो ग़लति थी वियो, पर इहो करेक्ट ऑप्शन इहो थींदो रेटिना, सेंसिटिव लेयर आहे। इन खे असां स्क्रीन ऑफ द आई बि चवंदा आहियूं, ऐं इमेज जेको आहे उहो फोकस थी करे रेटिना ते ठहंदो आहे, जंहिंखां पोइ ब्रेन ॾांहुं वेंदो आहे। सो दिस वॉज आवर टेस्ट एंड दैट वी हैड सॉल्व। इफ़ यू हैव एनी काइंड ऑफ क्वेश्चन यू कैन आस्क एंड बी विथ अस। इन तरीक़े सां नेक्स्ट जेका मॉक टेस्ट 3 आहे उहा बि असां कंडक्ट कंदासीं, जेके लेक्चर्स तव्हां सां शेयर कया आहिनि, एंड इंशाल्लाह बहितरीन तव्हांजी तयारी थी वेंदी इन तरीक़े सां। सो एंड सी यू इन द नेक्स्ट वीडियो।